मॉम, तोला पता तो चल गे होही ना? का के पता चल गे रे? मैं साइकिल दौड़ ला जीत गे हंव। हाँ? हैं? त कोन सा तीर मार के आवत हस? ये ले मिठाई, खा अउ मीठा मीठा गोठिया। त जा, तोर भौजी ला, ओकर लइका मन ला खवा, उही मन तो तोर हितैषी ए रे। फेर तोला भूत ह धर डरिस माँ। माँ, देख तो भैया ला, तोला भूत धरे कहात हे। अरे चुप, जब देख घर में कलल कलल, तोला अउ कुछु काम नइ हे का? देखे अम्मा, एकरे खातिर कहात रहेंव, मैं अपन ससुराल चल देहूँ। भैया मोला बात बात मा डांटथे। मैं तो चाहतेच हंव कि तैं ससुराल चल दे। देखे माँ भैया के गोठ ला, अब तो मैं अपन ससुराल जरूर चल देहूँ। 10 घंटा म चाय बना के लावत हस, का करत रहे रे कलमुही? मैं तो बिहनिया ले काम करत रहेंव अम्मा। अच्छा, 1 घंटा तैं मुड़ कोरे, 1 घंटा कपड़ा बदले अउ 1 घंटा खाय म लगिस। हट, जा, खा अउ सुत। दे दे मिठाई ला, कलमुही खाही। हाँ, तोर दिमाग खराब होवत जात हे। अउ ये मीना, ये मीना तोला एक दिन पागल करके छोड़ही। तुमन बइठा, मैं 2 मिनट में चाय बना के लात हंव। 2 मिनट बइठी, जइसे तोर बाप के नौकर अन। मोर बाबूजी ला काबर कहत हव अम्मा? अच्छा, तोर बाप लाट साहब ए, त नौकरानी नइ भेज देतिस तोर घर बुता करे बर? जा, चाय बना, कलमुही। दिन रात त नौकरानी सही बुता करत रहिथे भौजी हा। एला काबर ससुराल नइ भेजस? काबर कि उहाँ बुता करे लगही ना। चुप बेटी, चुप। एकर लायक नइ हो तुमन। चुप, चुप। ए हाँ मस्तिया झन रे टूरा। खाय बर नइ दूँ ना, त भूख में अइंठ के मर जाबे। चुप बेटी, चल, घूमे ल जाबो।